करा करो। देवाना देगा जो दे दे, दे दे। जैसे कि इस चीज पे ध्यान नहीं देना। जी, अस्सलाम वालेकुम नाजरीन, के ज्ञान है थारा? ठीक ठाक सो थाम? आपां देखण लाग रहे हैं लाइव मैच। 151 स्कोर बनाए, 7 विकेटां के नुकसान के ऊपर इंडिया ने। बल्ले बे बल्ले, 22 स्कोर बना लिए पाकिस्तान वाले ने भाइयों। हैं, ये देख ले, थारे वास्ते के कुछ नहीं करना पड़ रहा हरियाणवी में चलाण वास्ते। आगे धरांगे। ये 22 स्कोर हो लिए भाई। इस टाइम ये देख दे, खूब जनाब जो है ना जी तड़का लाग रहा है और खूब बरसण लाग रहा ऊपर वाला, और ओले पड़न लाग रहे हैं जनाब। पाकिस्तान में घणे इलाके में कईयां में मींह बरसण लाग रहा, खूब मूसलाधार पर ना चौकी बारिश होण लाग रही भाई। देखो जी, 151 स्कोर बनाए थे, ये 22 स्कोर बना लिए पाकिस्तान ने, 22, 7, 3 ओवरों में। ठीक भाई, टुल्लू पुल्लू चल रहा है। ये देखो, एन दड़ा लाग रहा है बाबर 11 का, और जनाब जो है ना जी, विराट कोहली 11 का। खूब दड़ा मड़ा चला रखे है। देखो जी, छोरा ने बना लिए हैं 14, मोहम्मद रिजवान ने स्कोर। हाँ जी, खूब जनाब, एन जनाब जो है ना धूड़ काढ रखी, पर न जनाब जो है ना जी, और लाग रहा भाई। एन जनाब जो है ना जी, सट्टे पड़न लाग रहा छोरा मोहम्मद रिजवान। वाह भाई वाह, वाह भाई वाह, खूब सट्टे पड़ रखे हैं भाई। ये मजे के सट्टे पड़ रखे हैं। 24 कर दिए भाई अगला ने। 3 ओवर और 2 खिद्दो ली। 3 ओवर और 2 खिद्दो का मैं जनाब जो है ना जी, उसमें बना दिए 24 स्कोर। 15 स्कोर बना दिए मोहम्मद रिजवान ने। ये देखो भाई, वरुण चक्रवर्ती चक्कर देण की लाग रहा, घणी सारी ट्राई करण को, चकमा चुकमा में आ जाए, लेकिन इबे तक कोई आया कोई नहीं। बहरहाल बड़ी अच्छी खिद्दो फेंकण लाग रहा है, सोहने खिद्दो फेंक रहा है। इबे तक तो 3 की एवरेज दे रखी है जी चक्रवर्ती जी ने। और इसकी गेल जनाब जो है ना मोहम्मद रिजवान खूब जनाब 15 स्कोर बनाए खड़्या छोरा। वाह भाई वाह, वाह भाई वाह, बल्ले हो बल्ले, जियो शेरा। बाबर आजम खुद आ रहा भाई, पाकिस्तान का कैप्टन, इनने भी बना रखी भाई 9 खिद्दो। वाह भाई वाह, वाह भाई वाह, 9 खिद्दो बाबर आजम ने बना रखी। एन खूब बढ़िया, बढ़िया करे। आज का यो मैच ममता का मैच है, खूब टाकरा लाग रहा भाइयां का। टाकरा का मैं देखो ये के बना भाई। ये ले भाई, बाबर आजम के धोरा वो खिद्दो काढ़ दी छोरा ने। वेल डन भाई, वेल डन, बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया भाई, कमाल कर दी भाई। वाह, वाह, वाह। बहुत बढ़िया भाई, पाड़ दिया साटा, खींच दिया काम, कर दिया चौका। बाबर आजम बहुत जालम प्लेयर, बहुत जालम, कसाइयां का छोरा भाई हो, छुरी लेकर आवा बल्ला का, मैं इसने घेसला धर रखा। बहुत पिट्टा भाई, इंडिया वाले थारा कसूर कोनी, किसी ने भी नहीं छोड़दा। यो इंग्लैंड वाले ने पिट्टा यो, सारे ने पिट्टा यो, बहुत साटे पाड़े यो। यो कैच भी बड़ी अच्छी पकड़ा मोहम्मद रिजवान, ठीक भाई, ठुल्ले मारा यो। एक चौका और एक छक्का धर रख्या अगला ना 15 स्कोर में। और उसते ऊपर के भाई शानदार परफॉर्मेंस देवे भाई, बहुत ज़बरदस्त, बहुत बढ़िया। वाह भाई वाह, वाह भाई वाह, जबरदस्त भाई। सोहणी क्रिकेट खेली भाई इंडिया ने भी आज, ऐन सोहणी खेली। खूब, जो है ना, स्कोर बनाए, 151 स्कोर। क्योंकि काल वाला मैच में तो भोरा भी मजा नहीं आया। वो साली 54 पे वेस्ट इंडीज आउट हो गई थी, इंग्लैंड वाला ने गड़क देने से पूरा कर लिया। न्यूए वो साउथ अफ्रीका वाला और ऑस्ट्रेलिया वाला था, वो ऑस्ट्रेलिया ने भी जनाब 19वां ओवर में स्कोर पूरा कर लिया था। उसका भी कोई खास मज़ा नहीं आया, कोई 120-23 स्कोरां का। आज तो खीर 150 स्कोर बना दिया इंडिया वाला ने। वाह वाह। देखो भाई, के करेंगे पाकिस्तानी छोकरे, लाग तो रहे हैं। 16 बना लिए रिजवान ने और 9 स्कोर बना रखे हैं बाबर आजम ने। वाह भाई वाह, वाह भाई वाह, 151 रन का जो है ना टारगेट है, इसके पीछे भाजण लग रहे हैं पाकिस्तान वाले। ठा के घेसड़ा और देखो भाई, वाह भाई वाह, वाह भाई वाह, छोरा ने फिर साटा पाड़ दिया भाई। आ हा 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 हा। मजा आ गया भाई, मजा आ गया भाई, मजा आ गया भाई। ए, कोनी भाई, वो दिया अगला ने। ना, हैं, कर दिया कबाड़ा, कर दिया कबाड़ा भाई। कर दिया कबाड़ा, इंडिया वाला ने कर दिया कबाड़ा भाई, बस छोरा गया भाई आउट होके घरे। 9 बॉलां, बाबर आजम का 13, 14 पे कर दिया भाई कबाड़ा भाई। किसने करे रस, ये किसने करे रे? मोहम्मद शमी, शमी ने। शमी है जालम भाई, बहुत जालम आदमी। इनने कर दिया कबाड़ा, ऐन मजे का पाड़ दिया कबाड़ा। अंपायर ने कहा भाई not out, छोरा पहुंच गया था। अरे हंस लो, थारी जान बना इंडिया वाले हो, हंस लो, हंस लो। कोनी आउट होया भाई, वाह। कबिश कबिश तोड़ दी, अंपायर ने तोड़ दी कबिश थारी। उसने कहा ना, छोरा पहुंच गया भाई, बांदर की ढाल है ना, उल्टी कलाबाजी मार के पहुंच गया छोरा। वाह भाई वाह, वाह भाई। ये जितने भाई मेरे गेल लाइव आ रहे हैं, देखो भाई मजा। जिन जिन के धोरै बिजली कोनी ना, मैं तो ये लेओ मजा खूब। म्हारे धोरै तो आप बिजली कोनी थी। मैं कहा एकले एकले के देखां, इन भाइयां ने भी दिखावां जिनके धोरै बिजली कोनी है जी। तो यो नेट से ठा रख्या मैच भाई। ए बड़ा अच्छा भाई, यो तो शमी तो बोल रहा भाई। हैं? खिद्दो एक भी नहीं आई विकेटां कानी। देख लो भाई, क्या बात है, क्या बात है लाडले तेरी। जियो, जियो, जियो लाडले, 20 स्कोर कर दिया। वाह लाडले, वाह, वाह लाडले, वाह। पाड़ दिया सट्टा। सुनाओ। थारे से क्या था ना, कसाइयां का छोरा, यो सट्टे पाड़ा। यो कसाइयां का छोरा भाई, यो खूब सट्टे पाड़ा। यो रिजवान है ना, यो कसाइयां का छोरा, बेली है मेरा यो। मैं ना जाणू लाहौरिया ने मटान। ये गाड़ी गुड्डी भी आपे ठीक कर ले, सरिये सुरिये भी खूब पाड़ा, खूब सट्टे पाड़ा है छोरा। अरे खिद्दो मोटा मिनटां में जूप ले, कोई भी खिद्दो आवे ना, उसे टाइम गड़क देनी जूप ले, कोई नहीं छोड़दा खिद्दो खद्दो ने भी। लो भाई, शमसी भाई लाग रहा भाई, ये बड़ी अच्छी फील्डिंग करी, लेकिन छोरा एक दौड़ तो कर गया पूरी। वेल डन, वेल डन भाई, वेल डन। छोरा ने कर दिए 21 को, 21, 21 बीड़ दिए साटे। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया, 21 साटे बीड़ दिए। ले भाई, शमी। शाबा भाई, शमी, शमी, शमी भाई। ये वाला तगड़ा, फील्डिंग भी तगड़ी लाई है, लेकिन बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया, बड़ा चालू काम कर रख्या भाई बाबर आजम, रिजवान ने। और इबे तक तो एवरेज जो रन रेट है इस टाइम तक 5 का लेके जाना लग रहा है, 7 का चाहिए पाकिस्तान ने। इंडिया का रन रेट उरे घणा था, हालांकि उनकी विकेट भी गिर ली थी, लेकिन उनके बल्लेबाज थोड़े जो है ना तेज हैं, क्योंकि पाकिस्तान के बॉलर घणे तेज हैं, वो जरा सी बॉल लाए तो चौका हो जाए, छक्का हो जाए। तो टेक्निक्स का भी फर्क हुआ है। लेकिन छोरे ये भी दोनों बड़ी समझदारी के गेल लाग रहे हैं। आहा हा, आहा हा, वाह भाई वाह, वाह भाई वाह, रा बीच में को भाज के ले गया रा, इसने कहा मर्दाना स्कोर, वाह भाई वाह। जनाना स्कोर नहीं लिया भाई, धोखा गला नहीं लिया, बेर के लिया भाई बीच में, जिस तरह सांड नहीं बेर जाता बळद, गाडा का में जुड़या है बळद, एक तगड़ा और एक माड़ा बळद हो ना, तो तगड़ा बळद जिस टाइम बेर जावे, जिवें सांड गड्डा न फेर दे है भाई, जिवें गड्डा फेर दिया। ए शाबाश ए भाई, शाबाश ए भाई, कर दिया काम। हैं, तो नहीं होया काम भाई, ना रे भाई। अरे बहुत बढ़िया थ्रो, बहुत बढ़िया थ्रो फेंकी भाई छोरा ने। अरे कर दिया काम अंपायर ने, क्या अब देखो भाई, ए न्यू खिद्दो पकड़ी छोरा ने, ए वाह फेर है साटा, देखो भाई कित जावे है यो साटा, ए ला दी छोरा ने, पहले खिद्दो का ला दी। अंपायर ने देखो हट के भाई ने रोला रोला पा रखा है। इनके बने आउट, आउट, आउट। कोई नहीं, देखो भी अंपायर का इशारा क्या हुआ है। पहला तो कर दिया था काम, इब देखो के कर बना भाई। वाह भाई वाह, छोरा ने भाई बड़ा कोशिश बतेरी करी है। जबरदस्त, बढ़िया भाई बढ़िया। 36 स्कोर, 36 का आंकड़ा पार कर लिया। हाँ, लागे छोरा पहुंच गया, थ्रो नहीं लागे भाई। ओहो हो, विकेट कीपर है ना, उस तो मिस हो गई भाई। विकेट कीपर ने बादाम खुआइयो रे इंडिया वाले हो। अरे छोरा ये जो है ना, छोड़ दे है बॉल, वो नहीं लग गया, लेकिन उन्हें थ्रो बहुत अच्छा फेंक्या था छोरा ने, दूसरा ने चंगा तगड़ा फेंक्या था। ले भाई, उसने बताया दी, दिखाऊं कौन सा बीर आ गया यो बॉल करण पे। अच्छा जी, कुमार साहब आ रहे हैं, हैं? रिजवान ने बना लिए 23। वाह भाई वाह, बढ़िया रे बढ़िया। और पर ने जनाब बाबर आजम ने कर लिए 14। एक पासे 14 हैं और एक पासे जनाब वाला जाना जी। ये कर रखे हैं भाई ने, बढ़िया। ये तो देखो इब के बना भाई। 24 पे साटा पाड़ लिया कुमार ने, फिर खिद्दो फेंकी और आड़ी अच्छी फील्डिंग कर ली भाई, पकड़ ली छोरा ने। बढ़िया भाई बढ़िया, आज शाबाश तेरी, जान बना हंस के भाई। वाह भाई वाह, जान बना तेरी, माने के तेरी ड्राइवरी ना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया पकड़या भाई, बहुत बढ़िया पकड़या, मान गया इसकी भी ड्राइवरी ना भाई। वाह, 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 वाह। इसकी भी अच्छी ड्राइविंग है, अच्छी ड्राइविंग है छोरा की भाई। वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, अति सुंदर, खूब, खूब, खूब। 157 और परने से 139। वाह, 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 कुल 39 भाई रे। बढ़िया भी, बढ़िया भी, बढ़िया। बल्ले, बल्ले, बल्ले। शाबाश भाई, शाबाश। 24 स्कोर बना दिए रिजवान मिस्त्री ने भाई। हाँ, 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 हाँ। बहुत बढ़िया कुमार साहब, अच्छा स्पिन बॉलर टोह के ले भाई कुमार तो। हाँ, स्कोर रोक दिए छोरा ने आके भाई। खूब, खूब बढ़िया शॉट मारा भाई, ऐन बढ़िया। खड़ा छोरा भाई मार के शॉट, बहुत बढ़िया भाई। बॉल फेंकी, ओहो, गुड फील्डिंग, गुड फील्डिंग, बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया छोरे। एक पासे कुमार साहब लग रहा है, एक पासे लग रहा है मिस्त्री रिजवान, इंजीनियर रिजवान। वाह भाई वाह, वाह भाई वाह, और बड़ा अच्छा बीड़ दिया, एक साटा, एक स्कोर बनाएगा भाई। छोरा ने पकड़ दे, खिद्दो फेंक दी उल्टी, हैं, कीपर का नहीं। वाह भाई वाह, ये जो कैप्टन है बाबर आजम, उसने 17 कर लिए और रिजवान ने कर लिए 25 भाई। 151, सात विकटां के नुकसान में बनाया इंडिया वाला ने आज 151। हाँ जी, और पाकिस्तान ही लग रहा है पीछे पीछे, 40 स्कोर बना लिए पाकिस्तान ने। पाकिस्तान ने भी जो रन रेट चाहिए वो 7 और 17, यानी कि तकरीबन 17.25 स्कोरां का टारगेट पर ओवर चाहिए। अरे वे खेलण लाग रहे हैं मोटे 5 से, अरे 5 के एवरेज से। तो न्यू तो आप कह लो कि कोई चास नहीं आ रही भाई, बहुत घट जनाब वाला जो है ना, खेल रहे हैं, घाटे खेल रहे हैं। हैं? 43 स्कोर कर लिया भाई। बहरहाल यो है कि इनने विकेट वुकेट बचा रखे आपकी छोरा ने। बहुत बढ़िया, बहुत बड़ी बात है ये विकेट बचाना भी। क्रिकेट का में हुआ है सारा विकेट बचा के रखो भाई, क्योंकि स्कोर ठीक से 150 स्कोर है, हैं? एवरेज तो एक दो ओवर में साटे लागेंगे ना, फिर जाके बनेगी। अरे साटा लग गया, लग गया रे, लग गया छोरे, साटा लग गया। हैं, तगड़ा साटा लग गया भाई। ए सीधी अंपायर का धोरै को और बॉलर के चड्डा में को लिकड़ दी, सीधी सीमा रेखा से बाहर गई बॉल और चौका। वाह, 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 वाह। बढ़िया, बहुत बढ़िया बॉल भाई, बहुत बढ़िया बॉल घुसा दी छोरा ने। वाह, वाह, वाह। आज तो खूब क्राउड भी आ रहा भाई, मजेदार क्राउड आ रहा है आज तो भाई, भर रहा, कोई सीट खाली कोनी, ओवर बुकिंग चल रही थी। एक एक टिकट ब्लैक में बिकी। 17 26, दोनों बल्लेबाज खड़े पाकिस्तान के, देखो इब के करे हैं। और स्कोर बना दिया इन्होंने 43। वाह भाई वाह, 43 स्कोर बना दिया छोरे। 51 के जनाब जो है ना जी, पाछे लाग रहे, 51 के पाछे लाग रहे। वाह, वाह, वाह। ओ, भाज भाई, भाज भाई, छोरे पकड़ भाई, पकड़ भाई, खेदो कोनी काबू आई भाई, लिगड़गी, लिगड़गी भाई। वाह, वाह, वाह। रिजवान मिस्त्री का एक और साटा और खेदो गई सीमा रेखा के बाहर। बढ़िया भाई, बढ़िया। स्कोर बधा भाई जवान। साटा लग गया तगड़ा। वाह भाई वाह, बहुत अच्छी बॉल और सीधी फील्डर के हाथां में। और फील्डर भी आगे जो बना रहा जाना लाकड़ का थांब। ओ बेटा जोर लगा, थोड़ा सा जोर लगा। बॉलर भी कुमार साहब लाग रहे हैं। जडेजा, जडेजा, आ जा भाई। जडेजा, वाह भाई वाह, जडेजा, क्या बात है तेरी, क्या कहना है जडेजा जी। बढ़िया भाई, बढ़िया। वाह, वाह, वाह। जडेजा चंगी, चंगी लाइन लेंथ का में खिद्दो फेंकण लाग रहा है, हालण नहीं देण लाग रहा, बांध रखा रिजवान मिस्त्री इसने। ये लाहौरिया मिस्त्री भाई तरखाना रिजवान, बड़ा अच्छा विकेट कीपर है यो, साटे सुटे पड़ ले। और परना से भाई जडेजा, वाह, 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 बहुत बढ़िया बॉल, बहुत बढ़िया बॉल, अच्छी खेदो घुसाई भाई जडेजा, बहुत ही घणी बढ़िया। 45 स्कोर पाकिस्तान के, और पाकिस्तान की जनाब वाला जो है ना रन रेट, वो बहुत कमज़ोर है इस टाइम। इंडिया का इस टाइम बहुत अच्छा था, और जनाब आप कह लो कि 151 स्कोर का टारगेट दिया, तो अच्छा वाला तगड़ा टारगेट है। लोग इसने ईजी टारगेट ना लेवें, क्योंकि काल वाले मैच देखे जावें तो काल वाला जनाब वो 100 और जो स्कोर था ना, ओए होए होए, ये तो छिक्का हो गया। बाहर से पकड़ी, बाहर से पकड़ी भाई, ये तो सिट्टा साटा लग गया। बहुत अच्छी बॉल भाई, वाह, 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 चक्रवर्ती आ गया भाई, चक्रवर्ती, चक्रवर्ती चक्कर देण में लाग रहा मसरूफ, खूब घुमाए खड़ा चक्रवर्ती जी। बढ़िया, बढ़िया, बढ़िया भाई, बढ़िया। क्या बात है, बहुत अच्छी क्रिकेट होने लग रही है। 7 की रन रेट कर लिया पाकिस्तान ने, 46 स्कोर कर लिए, 151 का जो हदफ दे रखा है, टारगेट पहाड़ बढ़ गया और पूरा करना है। अभी जो तुम देखण लाग रहे हो, बस ये शुगल मुगल लाग रहा है हरियाणवी में अपना। बाकी तो लोग चैनल स्पोर्ट पर भी देखें, पीटीवी पर भी देखें, पर अब मैं क्या थोड़े बैठे हैं बेले यार, मैच देखण लाग रहे थे, बिजली बिक गई एकदम। मैं कहा चल मोबाइल पर काम चलाऊँ, फिर मोबाइल पे चला दिया हमने तो काम फिर आज भाइयां वास्ते। मैं हरियाणा में चला दें, देखी जाएगी फिर। जो हमारे हरियाणा में भाई हैं, उनने भी थोड़ा चलो कमेंट्री सुन लेंगे हम, जिसी तिसी आवे। घणी तो आंदी कोनी हमने, बस इतना सीधी सीधी आवे भाई। इतना क्रिकेट का भी हमने कोनी बना, बहरहाल न्यू बेरा है कि बाबर ने 19 बना लिए और दूसरा ने, अरे जवान मिस्त्री ने बना लिए जनाब तरखान ने, छोरा ने 28 स्कोर। और जनाब जो है ना जी वो वरुण लाग रहा है कोशिश करण रोकण की स्कोर की। एक भाई बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया भाई, बहुत ही बढ़िया। वरुण ने आपे बॉल करा के आपे बॉल पकड़ी, बहुत ही बढ़िया छोरे। क्या कहना, क्या कहना तेरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। देखो भाई के बने है जनाब, बाबर आजम 19 स्कोर 22 बॉल, रिजवान 28 स्कोर 23 खेदों के ऊपर। बढ़िया पार्टनरशिप होगी है इनकी 49 स्कोर की। Well done, well done, well done. ये देखो के करा है ये छोरे। ए, पाड़ दिया साटा, देखो ये कित जावे है। ओ हो हो हो। छक्का लाग गया भाई, ओए होए होए। मैं क्या था ना, यो छोरा बहुत जालम है रे, इससे बचियो रे छोरे। ये आज छोरा ना बहुत जालम है यो। ये बहुत जालम, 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 बहुत जालम, बहुत जालम। सीधी सीमा रेखा का बाहर ठाका मारी खिद्दो। हैं? चक्रवर्ती ने चक्कर देने की बड़ी कोशिश करी भाई, पर छोरा ना तो मारा खींच के गुतका। तंबा मारा भी सोटा, यो तो होड़ा सा है, पकड़ लिया छोरा ने। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत अच्छी क्रिकेट होने लग रही भाई इस टाइम। 151 स्कोर, 7 विकेटां के नुकसान पर बनाए। 7.5 की एवरेज से इंडिया वाले भाइयां ने, और उन्हें पाकिस्तान वाले ने 50 मुकम्मल कर ली। Well done, well done. 50 मुकम्मल कर ली छोरा ने। और बहुत बढ़िया, रिजवान के हो गए 29 स्कोर, बाबर आजम के हो गए 20 स्कोर। ले भाई, छोरे पकाम पकूम भेज दिया किसी ने। पानी का मतलब यो होगा भाई, पीछे से जो होगा ना कोच कैप्टन जो पीसे लेवे 5-5 लाख रुपये तनख्वाह, वे सिर्फ एक मशवरा देवे हैं पानी की बोतल के नीचे। उन्हें चिट बना रखे हुए पानी वाला आदमी से क्या काम है भाई, एक जना रोक लियो और एक जना घेसला पाड़ियो, ठीक है, एवरेज थारी घाट चालण लाग रही, इसने बधाइयो। ये मशवरे हुए हैं, जो बंदे क्रिकेट ने समझे उनने बेरा है सारा। अच्छा जी, राव जावेद आ गया, अस्सलाम वालेकुम। और म्हारे गेल जनाब, वालेकुम सलाम। राहुल हरियाणवी, क्या हाल है भाई? नमस्कार, प्रणाम, वेलकम जी एन राहुल भाई। अरे भाई, वेले बैठे थे राहुल। आहा हा। हाँ, जावेद, मैं ठीक भाई, शुक्र है अल्लाह का, बिल्कुल खैर खैरियत। बिजली बिगी रहा, मींह आण लाग रहा इस्लामाबाद में तो खूब चंगा बादल गरजण लाग रहा, दड़ा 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 दड़ा। बिजली बिगी, मैं चलो नेट पे देखा यार, नेट पे गल्ला, मैं चलो लाइव हो जा, बेलियां ने भी दिखावा थोड़ा बहुत। गल्ला हरियाणवी में बात कर लें अपने भाइयां गल्ला। 52 स्कोर कर लिए अभी पाकिस्तान ने, 151 स्कोर का पीछे भाजदे भाजदे ले भी स्कोर रह गए बेलियो 99। हाँ जी, जडेजा से दे दिए खिद्दो दोबारा। जडेजा देखो किस तरह चकमा देने की कोशिश करेगा, पर भाई बहुत बिरच गया। बहुत बढ़िया फील्डिंग, बहुत बढ़िया बॉल, बहुत बढ़िया जनाबे वाला जो है ना रोक के जी। राव जावेद का कहना है, सर इंशाल्लाह पाकिस्तान विन। इंशाल्लाह जी, आपकी दुआ कबूल करे। दोनों ओर के भाई लग रहे हैं, पाकिस्तान भी जीतण वास्ते आया है और इंडिया भी जीतण वास्ते आया है। हम करांगे फेयर तजजिया, जो खेलेगा अच्छा वो दूसरा ने पवा देगा कच्चा। हाँ जी, बहरहाल म्हारी भी दुआ है भाई, हर किसी के अपना देश के लिए दुआ हुआ है। बहरहाल जीत क्रिकेट की होनी चाहिए, खेल की जीत होनी चाहिए। जो अच्छा खेलेगा वही जीतेगा, क्योंकि यो एक गेम है। एक गेम ने हर बंदा की अपना देश के लिए हमदर्दी, इंडिया वाले भाइयों की इंडिया के लिए हमदर्दी है, पाकिस्तानी भाइयों की पाकिस्तान के लिए हमदर्दी। हमारी तो अपनी दुआ है भाई पाकिस्तान जीते, इंडिया वाले भाई दुआ कर रहे हैं कि इंडिया जीते, लेकिन मेरा फिर बीइंग ए क्रिकेटर या बीइंग ए स्पोर्ट्समैन मेरा यो है कि भाई खेल जीते। ये बड़े अरसे बाद एक एंटरटेनमेंट मिली है, बड़े लंबे अरसे बाद। पाकिस्तान इंडिया का मैच कोनी होता। बेली जनाब, ओ हो हो, यो कौन सा साटा रे भाई? ओए होए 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 होए। ओ जालम आदमी ने पाड़ दिया रा साटा, गया चौका। वाह, वाह, वाह। बीड़ दिया भाई, बीड़ दिया। ओ घुंघरू बीड़ दिया भाई। ओए होए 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 होए। खूब कैंचा मारा भाई, 4 रन वाला कैच है। वाह, वाह, वाह। यो कौन छोड़ा भाई, बेर गया। वाह भाई वाह, बहुत अच्छी फील्डिंग छोरे, बहुत बढ़िया भाई छोरे, बहुत बढ़िया। अच्छा पकड़्या छोरे। ठीक रोक्या, ठीक रोक्या। 32 पे मोहम्मद रिजवान, वाह, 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 वाह। जडेजा कोशिश कर रहा है जनाब रोकण की, और बहुत ही बढ़िया बॉल कराई लेनो लेंथ के गेल, सीधी खेली भी प्लेयर ने ठीक और गई भी फील्डर के द्वारा। यानी कि टारगेटेड बॉल इसने कहूँ, जड़ा टारगेट करके फेंकी उठे, पड़ी उठे, प्लेयर से खिलाया। अच्छी कोशिश कर रहा है जडेजा, तीसरी बारी खिद्दो एक ही जगह पर खिलाई और तीनों बारी डॉट बॉल, यानी कि स्कोर नहीं बनन दिया छोरा ने। बहुत अच्छी हिकमत अमली, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मैं कहूँगा क्या कहने, क्या कहने भाई, क्या कहने, जबरदस्त। इब गला फेर कर दिया काम, कर दिया काम, कोनी रुका भाई, गई बाहर, गई बाहर, गई भाई, पैर की रस्सा न पार कर गई, सीमा रेखा न पार कर गई, बीड़ दिया चौका। मैं क्या था, बचियो, इससे बचियो, बहुत जालम आदमी, बहुत जालम आदमी, चंगे साटे पड़ा यो। हाँ, जबरदस्त, जबरदस्त साटे पड़ा, जिसने साटे कहने का जो हक हुआ ना। पाकिस्तान ने कर दिए 61, 61 स्कोर कर दिए भाइयों। पाकिस्तान लग रहा है पीछे 151 स्कोरां का। और उरने से जनाब वाला जो है जडेजा ने बहुत समझदार बॉलिंग करी, चार बॉल घुसाई इस ओवर में, एक पे एक सिंगल बनाया और एक पे बनाया जनाब वाला चौका। वाह, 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 बढ़िया भी बढ़िया। मोहम्मद ताहिर जी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। वे नाया जी आया ना भाई, वेलकम, खुशामदीद। अरे के गया ना भाई, आजा, आजा। बेलियां गल शेयर भी कर दी भाई, जिस दिन हरियाणवी सुननी है, वो आजा भाई। हरियाणवी के हम तो लग रहे हैं चुटकुले। वाह, वाह, वाह। बाबर आजम के हो गए स्कोर 28 और मोहम्मद रिजवान के हो गए जनाब वाला स्कोर 32। हाँ जी, ये जनाब वरुण चक्रवर्ती जी आ गए हैं जनाब वाला, आठ स्कोर दिए हैं अभी तक तो, बहुत अच्छा है, दो ओवर फेंके ना ना। और वाह, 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 यो मर्दाना स्कोर भाई, खूब लड़ा भाई छोरा, मर्दाना स्कोर इसे ना कहूँ भाई, जो हाथों का बीच में से लिया जावे। बाकी तो औरतां वाले स्कोर हुआ भाई में, कोई लात का लग गई, कोई किते लग गई, लेग बाई शैग बाई, मर्दाना स्कोर नहीं होंदे, जनाना स्कोर हुआ। ये जो बल्ला गल्ला और दोहरा से बेर के बीच में लेना, ये मर्दाना स्कोर हुआ है। हा हा हा, अच्छी बॉल फेंकी। और वाह, बहुत बढ़िया, क्या थ्रो मारी छोरा ने, किल्ली खड़की भाई, उरे तक आवाज आई मेरे तक, कड़क देनी सी, धाड़ देनी सी आवाज आई भाई। के पीछे पाकिस्तान ने बना लिए 62। पाकिस्तान की अभी तक कोई विकेट को नहीं गिरी। रन रेट पाकिस्तान का जनाब कुछ बेहतर होने लग रहा है। चंगा साटा पड़ा, देखो कित जाके खिद्दो रुका है। खिद्दो को नहीं रुकी भाई, सीमा रेखा का बिल्कुल बाहर और पाड़ दिया बड़ला छक्का। रल्ला 11, रल्ला 11, रल्ला 11। दिल पे नहीं लेना भाई, आओ इंडिया वाले भाई हो, दिल पे नहीं लेना था उन्हें, क्योंकि यो खेल है। पहले थम भी साटे पाड़न लाग रहे थे, थारले बेली भी, मारले बेली साटे पाड़न लाग रहे भाई। तो ये साटे तो जो लगे करे, क्रिकेट है, खेल है यो। अच्छा जी, अस्सलाम वालेकुम राव साहब, बहुत एंजॉय मदर लैंग्वेज। ठीक है भाई, ज़बरदस्त कर भाई, ताहिर भाई, एंजॉय कर मदर लैंग्वेज में। अरे भाई, हम तो मजबूरी में लागे थे, पहले देखण आ रहे थे टीवी के ऊपर मैच, टीवी में बिगी बिजली पूरा पड़ा, अल्लाह मियाँ खूब बरस्या, खूब जनाब आई बारिश, खूब ओले भी आए बीच में थोड़े से, ओले ओले आए तो बिजली वाले बोले, "भाई, हम तो बिजली टीवी सीवी कर दिया बंद।" मैं फिर क्या, "चल यार, ये मोबाइल पड़े हैं, नेट लगावा।" फिर नेट लगा के मैं देखण लग गया मैच। फिर मेरे आया ख्याल, मैं यार, हरियाणवी भाई भी होंगे, चलो फिर हरियाणवी भाई के गेले भी शेयर करा जरा। मैच 6, 7, 67, 67 स्कोर, 69 कर दिया भाई, 151 स्कोर बनाया इंडिया वाले भाइयों ने। इंडिया की सात विकेटां गिरी, उनका ताका में पाकिस्तान वाले भाइयों ने जनाब जो है ना जी 69 स्कोर कर दिए। ईब जनाब वाला वरुण चक्रवर्ती से दे रखा है टारगेट भी, किसी तरीके से कोई चक्कर वक्कर चला भाई चक्रवर्ती का, लेकिन अभी तक कोई चक्कर नहीं चलने लग रहा। अभी तक तो जनाब वाला जो है ना ये रिजवान मिस्त्री बहुत बढ़िया प्लेयर है यो भाई, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया प्लेयर है यो, अच्छे कैच पकड़ा है और अच्छे साटे पाड़ा है। दूसरा पासा बाबर आजम, वाह भी जनाब वाला, वाह, बहुत जबरदस्त फील्डिंग भाई, क्या बात है, क्या बात है छोरे, क्या बात है। बड़ी अच्छी बॉल और बड़े अच्छा साटा और बड़ी अच्छी फील्डिंग, तीनों ने बहुत घणी घणी दाद भाई, सारे ने बढ़िया। Thank you Tahir भाई, आप देखण लाग रहे हो, आप पसंद कर रहे हो हरियाणवी ने। हाँ जी, बिल्कुल, बहुत बढ़िया। हमने चला रख्या है, एवें बस दुनियादारी सै सारी, और तो के सै, शुगल मुगल लाग रहे सां। बस ये देख रहे हैं भाई, खूब शुगल लाग रहा है। 151 स्कोर के पीछे पाकिस्तान ने बना लिया 69। हाँ जी, इंडिया पाकिस्तान का मैच बड़े अरसा के बाद क्रिकेट देखण ने मिली, बड़ा मजा आने लग रहा है। और जिस तरह आज आवाम भर रही है ना, आहा, मजा आ रहा है, खूब मजा आ रहा है, खूब ब्लैक में टिकटां बेची, खूब होटल बुकिंग, खूब लोगों ने पीसे कमाए आज भाई, और खूब अच्छी एंजॉयबल क्रिकेट देखण ने मिल रही है इस टाइम। खूब बाबर आजम जनाब, मोहम्मद रिजवान 35। ओए होए होए, ओ जालम रे जालम, जालम, बहुत अच्छी बॉल करी रजा। आहा, क्या बात है चक्रवर्ती की, बहुत बढ़िया लेंथ और बड़ी शॉर्ट लेंथ बॉल फेंकी न। खिद्दो जावे थी किल्ली कानी, लेकिन वो बस ठीक रहा काम। अच्छा बोल रहे हैं चक्रवर्ती भी, चंगा चकमा देने की कोशिश कर रहा है, लेकिन आगे है रिजवान मिस्त्री। रिजवान मिस्त्री ने बड़ी टेक्निक्स के गेल खेल्या, स्कोर कोनी बण्या। बढ़िया, बढ़िया भी बढ़िया, बहुत बढ़िया है जी। काम तो ऐन चाल रहा है जनाब। 60, वाह जी वाह, 71 है, 71 स्कोर कर लिए। वाह, वाह, वाह। खींच दिया काम भाई बाबर आजम ने। बाबर आजम के धोरै गया बल्ला। मोहम्मद ताहिर, माशाल्लाह, अगर राणा साहब कमेंट्री आप करते हो तो इंशाल्लाह जल्दी अच्छी जगह पाकिस्तान। ताहिर भाई, बिल्कुल, बिल्कुल, छोरे अच्छे खेलण लाग रहे, छोकरियां ने चंगा बल्ला बुल्ला ऐन गड़ रख्या। रिजवान मिस्त्री तो ऐन प्लेट प्लूट लोहे की पा रखी है ना बल्ले में। ये तो इंडिया वाले के बॉलर घिसे हुए हैं थोड़े से ना, माठे हैं बॉलर, तेज कोनी जी। शाहीन अफरीदी वर्गे हों और अगर रिजवान खड़ा हो तो हर बॉल पे चौका, हर बॉल पे चौका लग गया, क्योंकि इनके बॉलरों की स्पीड घट है। अपने वाले की स्पीड घणी थी, क्योंकि रिजवान मिस्त्री का बल्ला की स्पीड ज़्यादा है, इनका बॉलरों की स्पीड घट है। वह देखा ना, देख सट आई, उसने ऊपर से ठा के मारा सीमा रेखा का बाहर, और ना तो गिरा ही कोनी ना। मन्ने पता है ना इस आदमी का, ये मेरा बेली है, मैं इन्हें जानू जाती तौर पर, आंदा रहा मेरे द्वारा, घरे भी आया है ये छोरा। यो मिस्त्री है भाई, पूरा कारीगर है। इसका बल्ला में लोहे की प्लेट, यो हर बारी मैच में बदला बल्ला, नया से नया बल्ला ले आवा, फिर यो खूब पाड़ा साटे। मैं इन्हें बड़ा चंगा जानू। देख्या, ये ठा ठा का मारे, बहुत जालम। ये सारे इसे के बनाए हैं बल्ले। बाबर आजम जो ले रहा है ना बल्ला, यो भी इसे का बनाया है, वह भी इसे का बनाया है। घेसड़ा, घेसड़ा, खूब घेसड़ा। और अच्छी फील्डिंग करी भाई। वरुण चक्रवर्ती 3 ओवर में 17, बढ़िया बॉलिंग, ऐन बढ़िया बॉलिंग, बहुत अच्छी एवरेज है, बहुत रीजनेबल एवरेज है T20 के हिसाब से, 6 की एवरेज। अच्छा बॉलर है, अच्छी खिद्दो फेंकी छोरा ने। बड़ा कह लें कि स्कोर रोक्या है, समझो ये बीच वाले ओवर हुए हैं ना, इनमें स्कोर और विकेट रोकनी हुआ है। लेकिन अगर विकेट पहले गिर जाए तो बीच में रोकनी हुआ है, अगर विकेट पहले रुक जाए तो पूरा साटे पाड़ने चाहिए। लेकिन ठीक, खैर, बाबर आजम खड़ा है, वो मेरे से बेहतर समझे, पाकिस्तान का कप्तान है। बहरहाल, मेरा तो ये मशवरा है भी एक आदमी ने जो है ना, घेसड़ा चलाना चाहिए और एक आदमी सिंगल डबल करे, फिर काम नेड़े लगेगा। क्योंकि 71 और परला पासे जनाब वाला जो है ना जी, 151, स्कोर तो रह गए हैं जनाब 80। वाह, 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 वाह। और रन रेट ठीक कर रखी है, बढ़िया रन रेट कर रखी है ऐन। तो अब बाबर आजम 34 पहुंच गया। बाबर आजम तो बल्ला लुहारां आला। ये रिजवान मिस्त्री गड़े बल्ले भाई, चल रहा बल्ला। वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ले जी, बॉलर की हौसला अफजाई कर दी है बाबर आजम ने, आगे जाके बाहर रोक के। उन्हें जवान आगे भी सट, पीछे भी सट, जेड़ा दिल करे फेंक भाई, बल्ला तो मैं लाऊं, मैं लाऊं। आहा हा, चंगा हुक स्ट्रोक मारा भाई। इसने कहा 90 तुला 60। इसा शॉट बहुत घटे देखना यार, बहुत बढ़िया छोरे। मान गए तेरी ड्राइवरी ने, बढ़िया भी बढ़िया, मान गए तेरी ड्राइवरी ने। वाह, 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 या तो तेंदुलकर मारेंगे शॉट, या जनाब जावेद मियांदाद ना मारे शॉट, या बाबर आजम ना मारे भाई, या इंजमाम उल हक ने भी मारे भाई। उरे बहुत सोच समझ के, बहुत स्याणी जगह के ऊपर शॉट। आहा हा हा, अच्छी फील्डिंग, अच्छी बॉल। ले जी, बुमराह, बुमराह, बुमराह रे बुमराह, बुमराह वैसे बड़ा अच्छा और प्लेयर है, आईपीएल में बड़ी अच्छी इसने विकटां शिकटां ली हैं, नया बॉलर है इंटरनेशनल क्रिकेट का। आईपीएल तो खैर बहुत खेली बुमराह ने, तो बुमराह एक अच्छा कह लो कि आप पहले भी एक ओवर में छः स्कोर दिए थे। इब देखो बुमराह गेल्यां के करें हैं सलूक, क्योंकि ये भी तो बहुत जालम है ना, कसाई है मोटे, खाल तार दें ये भी पकड़ के 1 मिनट में। ये नहीं देखदे भेड़ सै, बकरी सै, या दुम्बा सै, गां सै, के सै, ये भाई करते हैं काम। ले जी, वार्निंग दे दी है बुमराह से, भाई एक तेरी हो ली है ऊंची बॉल, मोढा से ऊपर वाली, अगली बारी फेंकेगा तो नो दे देंगे। और यो किसा शॉट पाड़्या रे, ए होए, समझ से बाहर है, तो गया सीमा रेखा से बाहर, चौका। अरे वाह रे वाह, वाह रे वाह, वाह रे वाह, वाह रे वाह, रे वाह रे वाह, रे वाह रे छोरे, छा गया रे छोरे, छा गया। चंगा भिड़्या चौका, वाह भाई वाह, वाह भाई वाह, वाह भाई वाह, वाह भाई वाह, वाह भाई वाह। पाकिस्तानी हरियाणा भी आ गया, जियो मेरे शेर, वेलकम। कह रहे हैं जी, कीप it up. हाँ रे भाई, ये बस न्यू लाग रहे हैं अपने हरियाणवी का जनाब, जो है ना, प्रचार भी, हर गेला मैच भी दोनों ओड़ते हैं। म्हारी टीम सै, वा भी म्हारी टीम है, यो भी म्हारी टीम सै, दोनों ही म्हारी टीम है। बर्रेसगीर की टीम है जनाब, जनूबी एशिया इसने कहवां है जनाब, खित्ता ने, इसकी टीम सै। और क्रिकेट का वाकई बहुत बड़ा टाकरा है, दोनों की खूब लाग गया और बड़ा अरसा बाद ये मैच मिल्या देखण। तरस गए थे, आंख तो जनाब जो है ना, दीदे तरस गए थे इस तरह मैच देखण। आज दीदियां की जनाब जो है ना, प्यास बुझण लाग रही है। आज देखण आ रहे हैं, आज और ना ऊपर से हाला मींह बरसै और ऊपर ना ओले, और ना बिजली वाले बिजली ले ली। मैं बहुत अच्छे भी, थम ले लो बिजली, हम तो करांगे काम। जो 77 पाकिस्तान ने बना लिए हैं। वाह, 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 और 7.33, यानी 7.33 की एवरेज जो है अभी रिक्वायर्ड पड़ी है, जबकि इंडिया वाले ने बनाई थी जनाब वाला 7.55 की। उस जनाब जो इन्होंने स्कोर बनाया था इंडिया वाले भाइयों ने 151, 151 स्कोर के पीछे जनाब जो है ना जी लाग रहे हैं पाकिस्तानी भाई। ले जी, बुमराह की छह बालां में से कोई एक आधी बाल आवे है विकेट कानी, यानी यो कैच आउट कराने वाली है। हाँ, इसका जो चार्ट बता रहा है अभी, इसकी बालां पे ज़्यादा कैच आउट में लोग विकटां बुकटां में घटे आवे है इसकी बॉल। लेंथ अच्छी छोरा की, अच्छा खेलेगा तो रहेगा, नहीं तो पता है पाकिस्तान इंडिया में जो अच्छा नहीं खेलता, ये जिसकी पीछे से किली मजबूत नहीं है, उसने अगले पाड़ के परा मारा है। जिसका किला मजबूत है, वह फिर खेलता रहे। बढ़िया रे बढ़िया, बढ़िया रे बढ़िया छोरे, बढ़िया। अरे ऐसा साटा, मैं कहूँ कमाल की तकनीक सै रे। वाह रे वाह, वाह रे वाह, छोरे पाड़ दिया साटा, जी राजी कर दिया रे। ऐसा घेसड़ा मारा, सीधा छक्का सीमा रेखा के बाहर। नाजरीन, पाकिस्तान ने कर दिया जनाब, वाह वाह वाह, 79 स्कोर। और बहुत बढ़िया बॉल, बहुत बढ़िया फील्डर ने पकड़्या खिद्दो तै। वाह छोरे वाह, वाह छोरे वाह, वाह छोरे वाह। बाबर आजम बहुत बढ़िया, रिजवान मिस्त्री का घेसड़ा और बाबर आजम का बल्ला, वो भी रिजवान मिस्त्री का बनाया है। बहुत बढ़िया जनाब, 43 स्कोर करे छोरा ने। बड़ी समझदार क्रिकेट खेली, दूसरी बॉल गड़क देनी सी रोकी। 80 स्कोर कर दिया, एवरेज बहुत अच्छी कर ली है छोरा ने। न्यू अगर मेंटेन रखी एवरेज तो मैच 2 ओवर पहले मुक जाएगा। और जे ऊपर नीचे भाई ये लाइन बना के आउट नहीं होए तो इबे तक तो बहुत ही बढ़िया जनाब जो है ना, कमाल का मैच दिखाण लग रहे हैं छोरे, कमाल का मैच खेलने लग रहे हैं। वाह, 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 वाह। एक स्कोर बनेगा, एक तो बनना चाहिए। कोनी बनाया, कोनी बनाया भाई, कोनी बनाया। बाबर आजम के हो गए हैं 44। इब आ गया रिजवान मिस्त्री, रिजवान मिस्त्री का हाथ में बल्ला। पृथ्वी तौर से है जडेजा, जडेजा से दिया चक्कर देने वास्ते, जडेजा ने करी बॉल, रिजवान मिस्त्री ने पाड़ दिया घेसड़ा। और दो चांस थे इंडिया पे कैच पकड़न का, कैच भी कोनी होया क्योंकि प्लेयर पीछे था, पहले खद्दो गिर ली। रन आउट करण का था, प्लेयर पहला पहुंच गया, रन आउट भी नहीं कर सक्या। तो दोनों पासे से जनाब वाला जो ना इंडिया वाला लगा हाथ कंबवा दिए छोरां ने। मार रिजवान मिस्त्री का है, बहुत बढ़िया, एक स्कोर, एक स्कोर, एक स्कोर बन गया, बन गया, बन गया, बना दिया, बना दिया एक स्कोर। 81 कर दे भाई रे, लिखनी है, लिख दिया, लिखनिया ने लिख दिया भाई, 81। वाह भाई वाह, वाह भाई वाह। 81 कर दिया है लिखनिया ने, लिखनिया स्कोर। और जडेजा ने ठाणे शुरू कर दिए पाछे, हैं, बॉल पर लाण लग गया जोर। अच्छा भाई, जोर लाओगे तो बैट्समैन का काम होगा सौखा, वो भी थोड़े से मारेगा चौका। हैं जी, बढ़िया, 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 बढ़िया। बाबर आजम के 44 स्कोर, रिजवान मिस्त्री, और यो रिजवान मिस्त्री से दे दिया है जनाब जडेजा ने चकमा, और न्यू पाकिस्तान की गिर गई है पहली विकेट। इंडिया वालों ने मुबारकबाद दो, इंडिया वालों ने भाई पहली सफलता हासिल कर ली, लेकिन पाकिस्तानियों ने और भी घणे मुबारकबाद कि पाकिस्तान का बहुत अच्छी ओपनिंग जोड़ी खेली टी20 के अंदर। पहले 5 ओवर जिसके ओपनर खेल जाएं, वो टीम, यानी वो ओपनरशिप टी20 में बहुत अच्छी कंसिडर होवे है, क्योंकि मैच के हुए हैं इसमें चार हिस्से टी20 के अंदर। पहले 5 ओवरां की जो जिम्मेदारी होवे है ओपनरां की कि उन्हें विकेट नहीं देनी होंदी, और अगले जो 5 ओवर हुए हैं उसमें मिडल ऑर्डर जो आवे है उसने बचानी होवे 10 ओवरां तक, और उससे अगले जनाब वाला जो ना 5 ओवर होंगे साटे पाड़न के हुए हैं, और उससे अगले जनाब वाला जो ना फिर तो दे दमादम मस्त कलंदर के हुए हैं। बहरहाल 85 स्कोर जनाब वाला जो है ना बना लिए, और ये जो है ना आउट ऊट कोनी दिया उसने अंपायर ने, क्योंकि वो था ही कोनी आउट, बॉल लागी कोनी थी, रोला पाया था उसने। असल में इस जो तकनीक से जो है ना वो नो बॉल बचाने वास्ते हुआ है। देख कितनी ऊंची बॉल थी, यो जो लाल रंग वाला दिखाण लाग रहे हैं ना निशान, यो वाली बॉल थी जिसके ऊपर वो नाचा था जडेजा भाई। आउट हो गया, आउट हो गया, आउट हो गया। अंपायर ने कहा, ना, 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 लागी कोनी खिद्दो तो आउट क्यों करो? तो यो सारी बात थी भाई। इब गला तो या तो खड़ो जाएगी बीच में तो गया, नहीं तो मुश्किल है भाई। यो भाई तो सीधा पाड़ा बाहर, कोनी छोड़े यो जालम। मेरे ख्याल में इसने आपके 50 कर दिए, कर दिए 50 आपके। यो बाबर आजम है, यो बहुत जालम प्लेयर है, बहुत जालम प्लेयर है। कर दिया काम इसने, है ना? बीड़ दिया, बड़ला सट्टा बीड़ दिया, छक्का वाला। रिजवान मिस्त्री, वेल डन, वेल डन। ना जी, बाबर आजम के हो गए 45, और रिजवान मिस्त्री ने साटा मारे का छक्का वाला करया है स्कोर, नेड़े लाने की कोशिश करी है। रिजवान मिस्त्री और जनाबे वाला जो है ना जी चक्रवर्ती जी, चक्रवर्ती जी जनाब जो है ना जी बॉल फेंकेंगे, रिजवान मिस्त्री जनाब इसने खेलेंगे। और बहुत अच्छी बॉल, लेंथ के हिसाब से बहुत बढ़िया बॉल, बहुत बढ़िया लेंथ के हिसाब से जनाब जो है ना बॉल फेंकी चक्रवर्ती ने। रिजवान मिस्त्री ने जनाब जो है एक भी स्कोर नहीं ले सक्या। आहा, रूम के अंदर फिर दूसरी बॉल फेंकी, दूसरी बॉल भी सीधी फील्डर के हाथां में गई। और जनाब आप देख लो कि कैसा बढ़िया जनाब गेम काम चल रहा है पाकिस्तान इंडिया का। 86 कर रखे हैं पाकिस्तानियों ने स्कोर। और ये तीसरी बॉल भी चक्रवर्ती, बहुत ही बढ़िया तीसरी बॉल भी चक्रवर्ती की। ताहिर। अच्छा भाई, मुस्कुरा ले भाई, हंस ले भी, हंस ले, तेरी जान बने। बहुत बढ़िया भाई ताहिर, वाह, वाह, वाह। चौथी बॉल पे लग गया, उसने एक स्कोर कर लिया छोरा ने। ठीक करे रिजवान मिस्त्री ने, एक सट्टा पड़ लिया, दो बॉल रोक ली, एक पे बना दिया सात स्कोर, अच्छा स्कोर बना दिया। और वो क्या करे छोरा, पाकिस्तान का स्कोर हो गया जनाब वाला 93, 93 स्कोर हो गया भाइयों। और एन ज़बरदस्त ओपनिंग जोड़ी है। और ये आज रमीज राजा का और आमिर सुहेल का रिकॉर्ड भी तोड़ सके हैं छोरे ये, क्योंकि ये आराम से खड़े रहे, टिक के खेलना, जीत के जावें, तो बहुत बढ़िया हो जाएगा। रिकॉर्ड तोड़ दें। एक बारी सईद अनवर आमिर सुहेल का है, एक बारी जनाब रमीज राजा का आमिर सुहेल का है कि पूरे के पूरे 50 ओवर खेल गए थे। ये तो ओवर है थोड़े 20, लेकिन इसमें प्रेशर घणा हुआ है ना, 20 में लिकड़ जाए 21, क्योंकि बहुत प्रेशर है जनता का भी, वहाँ पर कप्तान का भी, बाकी प्लेयरां का भी, क्रिकेट का भी, फिर दोनों देशां की मुहब्बतां का भी, आपस में ईंट कुत्ता का बैर भी है, वो भी सारा प्रेशर देखना हुआ, हवामी प्रेशर घणा हुआ है। अरे क्या सीमा रेखा का बाहर ठाका मारा, छोरा पाड़ दिया घेसड़ा, जी आए, जी आए, अंपायर के छुड़वा दिए छक्के। वाह, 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 अंपायर के हालदे हालदे हाथ पहुंचे आसमान की ओर। और एक बहुत बढ़िया बाबर आजम का छक्का, और छक्का मार के बाबर आजम ने 50 कर दी। वाह, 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 बहुत अच्छे कैप्टन होने का सबूत दिया जी, 50 कर दी बाबर आजम ने। बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया। और रिजवान से दे दिया है एक स्कोर लेकर। रिजवान ने देख रोकणी है तीन बॉलां, उसके बाद बनावेगा एक स्कोर, क्योंकि एवरेज कर ली है सेट पाकिस्तान ने। पाकिस्तान का स्कोर हो गया है 99। बहुत बढ़िया स्कोर पाकिस्तान का इस वक्त हो गया है। वाह, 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 वाह। और बहुत अच्छा शॉट खेल दिया। यकीनन देखो, दो स्कोर तो बनने चाहिए, क्योंकि खिद्दो थी हौली हौली रुकी और बैट्समैन हुआ है इस मौका पर तेज, बना के दो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, दो स्कोर बना दिए भाई। क्या बात है छोरे तेरे, जीता रहे, जीता रहे भाई, जीता रहे। सेंचुरी मुकम्मल कर दी पाकिस्तान की। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जनाब वाला खेल पेश कर रहे हैं बाबर आजम। बाबर आजम ने बना दी 58। एक अच्छा कप्तान होने के जनाब जो है ना सबूत दिया, एक अच्छा प्लेयर होने का सबूत दिया। वाह वाह, बाबर आजम ने बहुत अच्छा खेल पेश करा। मोहम्मद रिजवान मिस्त्री 45 स्कोर, बहुत ही अच्छा, अच्छा सिंगल लेके दिया है फिर जनाब कैप्टन बाबर आजम। और ये जनाब बड़े सुकून से खेलना चाहिए इन्होंने, मेरा इनसे यही मशवरा है, बहुत सुकून से खेलना है। 101 स्कोर हो लिया है, सिर्फ 50 स्कोर रह गए, सुकून से खेलना है। आमिर सुहेल, रमीज राजा का रिकॉर्ड तोड़ के जाओ, ये ज़रूरत है इतने घेसले पाड़न की? आराम आराम से जनाब वाला खेलो भाइयो और एंजॉय करो। देखो मज़ा आने लग रहा है आज हरियाणवी में। हम सुना रहे हैं थारे से कमेंट्री इस मैच की। बिजली ना होने के बाद हम देख रहे हैं इंटरनेट सर गलत दिखा रहे हैं अपने सारे भाइयों से। बहुत ही अच्छा शॉट पाड़ दिया, सीमा रेखा का बाहर गया, चौका छोरा पकड़ लिया। अरे सारे के बीच में को खिद्दो लंघा दी छोरे ने। वाह, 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 वाह। इसने कहा अच्छी सुथरी शानदार क्रिकेट और लाइन और लेंथ के गेल शॉट मारना। वाह, वाह, वाह। रिजवान ने जनाब कर दिया 45। ओ तेरी खैर, वो बहुत ही बढ़िया बॉल। क्या बॉल है, चकमे वाली बॉल फेंकी चक्रवर्ती ने। क्या कहने, क्या उम्दा बॉल, बहुत ही बढ़िया बॉल फेंकी चक्रवर्ती ने जनाब, चकमा दे दिया है रिजवान। बाबर आजम जनाब वाला जो है ना जी, एक स्कोर ही लेवेगा, घणा कोन लेवे। हाँ, क्योंकि उसने देना है रिजवान से मौका, क्योंकि रिजवान से मौका मिलना चाहिए। 47 स्कोर हो रहे हैं रिजवान के भी, और रिजवान ने बड़े सोच समझ के एक एक दो दो स्कोर करके बहुत अच्छा एक स्कोर ले लिया। बढ़िया, बढ़िया, 48 हो जाएंगे, बहुत बढ़िया। के ज़रूरत है इतना जान तुड़ान की या रस्से तुड़ान की? जडेजा, जडेजा जनाब वाला 3.2 अपना आखिरी ओवर फेंकण लग रहा है। बहुत अच्छा जडेजा बॉलर है। 22 स्कोर दिए, कोई घणे स्कोर नहीं दिए T20 के में भाइयों। T20 में तो एक ओवर में 22 पड़ जाए, इन्हें तो तीन ओवर में 22 दिए। बहुत अच्छा लाइन लेंथ के गेल बॉल फेंकण लग रहा है, मीडियम फास्ट बॉलर है और बहुत लाइन लेंथ के हिसाब से सीधी जो भी बॉल फेंकण आ रहा है, सीधी जनाब बैट्समैन के लाइन लेंथ के गेल बॉल जा रही है और बैट्समैन जनाब दाएं बाएं नहीं काट पा रहा। मोहम्मद रिजवान ने चाहिए कि बड़ा होश हवास गेल खेले और कोई ज़रूरत नहीं है कोई पंगा पुंगा लेने की, क्योंकि पंगा लेवेगा तो आपका नुकसान करेगा। ये हो रहे हैं उसके 47 स्कोर, 47 स्कोर हो रहे हैं, 40 और 7 47, तो 47 स्कोरों के ऊपर 48 हो गए, एक स्कोर ले गया, ठीक है, सिंगल सिंगल खेल है। और छोरे तन्ने के ज़रूरत हो रही है, क्यों इसने सबक सिखावा रहा है? आराम आराम से खेल बस, बहुत अच्छा एक स्कोर ले दिया तन्ने छोरा से, एक एक स्कोर करके लो। 3.4 बॉल जडेजा की, 24 रन दिए जडेजा ने अभी तक। और ये बात, ये बात कैप्टन, ये बात, एक सिंगल ले दिया, मुझे पता है इसने एक हर बॉल पे एक स्कोर ले दिया, और क्या चाहिए भाई? बहुत अच्छे, बहुत अच्छे। रिजवान की देखो 50 होवे कि नहीं, रिजवान की 50 वाला पासा लेके जाने लग रहा है कैप्टन, बहुत अच्छे तरीके से बढ़िया खिलाने लग रहा है। बहुत ही बढ़िया शॉट खेल दिया है मोहम्मद रिजवान मिस्त्री ने, और ये चौका। 50। बहुत अच्छे भई, well done, well done, well done. क्या बात है, क्या बात है छोरे, के कहणे, इसने कहा गाड़ दिया लठ, हाँ, खूंटा गाड़ दिया, बीच मैदान के खूंटा गाड़ना, इसने कहा गाड़ दिया लठ रे छोरे। इस तै अच्छा लठ और के गड़ेगा, खूंटा। वाह, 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 बहुत ही बढ़िया जी, राजी कर दिया सारे हरियाणे भाइयां का, हैं, रांगड़ भाइयां का, हरियाणे भाइयां का, ऐन राजी कर दिया जी। जी छोरा जी, देख कितनी खतरनाक बॉल है, एक, दो और तीन, तीन बॉल इसकी विकेट कम है, इतना खतरनाक बॉलर है जडेजा। लेकिन उसने साटा तो दिखाणा था ना। बाबर आजम, और देखो जी बे, यो के करे है छोरा, ए कर दिया काम, कर दिया काम, मन्ने पता था चौका गेल्या करेगा यो भी 50। यो मिस्त्री किसे से घाट से। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। पा दिया काम, कर दिया काम, धड़, धड़, धड़। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जी। क्या कहने, शानदार, शानदार, अति सुंदर। बहुत बढ़िया स्कोर खेले भाई छोरे ने। क्या स्ट्रोक मारे हैं, क्या कहने हैं, जबरदस्त। 112 स्कोर पाकिस्तान ने बना लिए हैं, 151 रन के पीछे पीछे भाजदे। टारगेट था 151 स्कोरां का, उसके पीछे जनाब पाकिस्तान लाग रहा है। और रिजवान के जनाब रह गए दो स्कोर। एक तो ये पिछला दिखा दे हैं चकमा, हैं जी, आराम से छोरा ने एक एक स्कोर करना चाहिए। होया कोनी, कोनी होया। वाह जी वाह, बुमराह, बुमराह अच्छा बॉलर है। इसने अभी तक दिए हैं जी 13 बॉलों पर 13 स्कोर, बहुत बढ़िया। एक स्कोर, बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। 53 कर दिए छोरा नाप के, हैं जी, 153 स्कोर कर दिए, 61 कर दिए हैं बाबर आजम ने। दोनों प्लेयर आना चाहिए मैदान के ऊपर जमे रहे। मैच इनकी आ गया है गिरफ्त में, पंगे लेने की जरूरत नहीं भाई, के जरूरत है पंगे लेने की? आराम से खड़े रहे, टिक के खड़े रहे, सुकून से खड़े रहे भाई, टिक के, टिक के। तने किस बात की जरूरत है एवें बिला बात पंगे लेने की? लुगाइयां वाले स्कोर लिए तो फिर के लिए? स्कोर लियो मर्दाना, मर्दां वाले आदमी वाला स्कोर लियो। लात बांह और ये वाइड बॉल के कोई स्कोर हुआ? स्कोर तो हुआ है, लेकिन वो मर्दाना स्कोर नहीं होता, जनाना से स्कोर हुआ। मर्दाना स्कोर तो साटे पाड़ के, हैं जी, ये बीच में बॉल प्लेयरां के हाथां में स्कोर लेना है, मर्दाना स्कोर। अरे बहुत बढ़िया, ये तो कोनी रुका, बाहर जावेगी सीधी। पता है हमने, ये छोरा सरिया पा रखा है इसने, सीमेंट बजरी वाला, इसके साथ होना, पक्के साथ। ये नहीं रुकदे ना मेरा बच्चा। अगला की माँ ने दूध पिया है, दूध फीडर गले कोनी पड़ा यो। समझ आई, ये पिछली सदी के बालक सैं। हाँ, इनकी 25-25 साल उम्र होगी, ये 97, 98, 96 वाले बालक हैं, जिनने अपनी माँ के दूध पिए हैं। यही बालक होने, ना पैम्पर वाले, ना फीडर वाले बीरा, तो नहीं वो साटे पाड़ेंगे। वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई, क्या कहने छोरे, मान के तेरी ड्राइवरी ने तंबाकू साड़ रख्या आज तो भाई। 151 स्कोर के पीछे 118 कर लिए पाकिस्तान ने। और पाकिस्तान वाला जनाब, हो हो, अब्दुल भाई दा गया कराची से। ओ भाई, क्या हाल है, कैसे हो, ठीक हो? कराची में बिजली तो इस्लामाबाद बिजली जा रही है जनाब। ना इमरान खान पाकिस्तान में, ना बिजली पाकिस्तान। वाह वाह, 118। ओए, बहुत ही बढ़िया बॉल फेंके रे, बड़ा जालम बुमरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बॉल। 62 स्कोर बाबर आजम, नाइस कैप्टन, नाइस जनाब वाला जो आप कह लो के बनाए। वाह, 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 बहुत बढ़िया बॉल, एक स्कोर बनाएगा और वह एक स्कोर बनाया मोहम्मद रिजवान ने। बहुत बढ़िया भाई, ये जो रिजवान मिस्त्री है, बहुत बढ़िया प्लेयर है, बहुत बढ़िया प्लेयर। या मेरा बेली, ये मेरे दौड़ांदा जांदा रहे, मैं इस ते देखा भी, पिंडी भी आया था यो मैच इनके हुए लोकल, उस टाइम भी मैं इस ते मिला। बहुत छोरा बड़ा अखलाक का अच्छा और बहुत जनाब वाला जो है ना जालम बल्लेबाज है, बहुत जालम बल्लेबाज है। असल में म्हारा तो मौका नहीं मिलता प्लेयरां ने लगातार, अगर इन बच्चां ने खिलाया जावे ना, वो 5 एक साल लगातार खिलाया जावे ना, फिर ही एंड दिया जावे कि थमने भाई खेलना है पाकिस्तान के वास्ते। मैं कह रहा हूँ, खुदा की कसम, ये छोरे पाड़ पाड़ साटे, पाड़ पाड़ साटे, पाड़ पाड़ साटे ना, पड़कच्छे उड़ा दे। ना देखें ये बांग्लादेश, ना देखें इंडिया, ना देखें श्रीलंका, ना देखें ऑस्ट्रेलिया, ना इंग्लैंड, ना साउथ अफ्रीका, ना वेस्ट इंडीज, ये पूरी दुनिया के साटे पाड़ दें, खुदा की कसम। वेरी गुड, अल्लाह का शुक्र है जी। नाइस अब्दुल भाई, बड़ी बात है, बहुत बढ़िया। लो जी, म्हारे धोरै जा रही थी बिजली, हम तो लाग रहे हैं अब्दुल भाई, तो भाई इस शुगल में 121 कर दिया, बहुत बढ़िया। ओ, रंग उड़ा दिया भाई, शमी आएगा भाई, बॉलर बदल दिया हैं, मोहम्मद शमी ला दिया। इनने कहा जी, लोहा लोहे को काटता है, मूसला मूसले को काटता है। तो है तो बड़ा चकमेबाज ये बॉलर मोहम्मद शमी, क्योंकि इंडिया खेला है घणे स्पिन बॉलरां गेल है, क्योंकि उन्हें पता था कि स्पिन बॉलर स्कोर रोकें, इस वास्ते उन्होंने ये खेला है। आपका दाव दूत लाया उन्होंने तगड़ा तगड़ा, बहुत समझदारी गेल टीम तारी। लेकिन छोरे ये भी घाट कोनी है, छोरे चंगे हैं, छोरे ने आपकी मर्जी से खेलने दो तो बहुत ही अच्छा खेलना। और मेरा छोरे से मशवरा सै कि आराम से टिक के खड़े रहें। रमीज राजा और आमिर सोहेल का रिकॉर्ड तोड़ के जावें आराम से, 20 ओवर से पहले ये दो का ओवर मुक जाएगा मैच। न्यूए खेलते रहो, न्यूए चलते रहो, आराम से आपका मैच जीत के जनाब जो है ना जी, दमादम मस्त कलंदर करके नारा हैदरी मारा और आपको सुकून से घरे जाना। ज़रूरत नहीं है किसी भी बात पर पंगा लेने की, क्योंकि पंगा क्रिकेट वास्ते और सेहत वास्ते नहीं चंगा। तो ये करना चाहिए ना। हाँ तो भाई, बाबर आजम ने स्कोर बना लिया 62। बाबर आजम गए हैं सामने। बाबर आजम का बॉल फेंकी शमी ने बहुत बढ़िया और बहुत अच्छे तरीके से जनाब वाला बाबर आजम ने उससे प्रैक्टिस मैच की तरह पड़क टकर पड़क। अब जनाब वाला जो है ना जी, और ओ तेरी खैर होवे। लो जी, हाईलाइट देख लो, हाईलाइट देख लो भाई। ये बीच में हाईलाइट आ जाए ना, उस टाइम बस ये न्यू लगे जाना, यो चौका, यो चौका, यो चौका। हैं जी, वो हाईलाइट देख लो भाई, दो बॉल हुई बीच में, मैं यो भी आ जा, हाईलाइट भी आ जाए। बोला जी, यो इसका चौका और यो इसका छक्का। नहीं, बात नहीं है। देखो भाई, मोहम्मद शमी अपनी तीसरी बॉल फेंकण वास्ते जनाब वाला बाबर खान रिजवान ने जनाब वाला जो ना आराम से सुकून गेल जनाब जो ना पुश हल्का सा लाइट सा बॉल क्योंकि पैरी थी पैरां का मैं अच्छा प्रोग्राम चला रखा है। हाँ, बस जिवें प्रोग्राम चला रखा है यार भाई। वो बैठा था, बिजली कोनी थी पूरा। मैं कहा, चल, हरियाणवी भाइयां ने भी गले ले चलना। बस देख, साटा पाड़ दिया पर ने बेली ने, कर दिया काम। वो जबरदस्त साटा पाड़ा, ऐसा साटा पाड़ा है मोहम्मद रिजवान ने जनाब वाला, सीधी सीमा रेखा का बाहर गई फिर तो। हाँ, बढ़िया शॉट। वाह, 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 वाह। ओए होए होए, ओए होए होए, ओए होए होए, जालमा एवें नहीं कर, न्यू ना कर भाई जवान, न्यू ना कर, न्यू करेगा तो यार जो है ना गड़बड़ भी हो सके है। इतना जरूरी क्या होगा? 125 तो हो गया हमारा स्कोर, और क्या चाहिए हमने? 125 स्कोर हो गया, 26 स्कोर कुल रह गया, के जरूरत है कावड़ करने की? सुकून, ये बात, सुकून से आपका बाल रोक, कोई प्रेशर कोनी, कोई टेंशन कोनी। जितना प्रेशर टेंशन है सारा इंडिया के ऊपर है भाई। तन्ने किस बात का प्रेशर है? तैं क्यों औखा होण लग रहा है? देख, शमी बापे पागलां तरह कोई ना कोई गंदी बाल देगा, उस पर साटा पाड़ दिए थे। इतना औखा होगा जनाब, शॉट मारा, उसको कोई फायदा नहीं, फिर भाज गया, एक स्कोर भी लेना पड़ा। ओवरऑल पाकिस्तान का स्कोर तो बढ़ गया 126। जबरदस्त, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया क्रिकेट खेली है। एक पासे 6 रन बनाए बाबर आजम ने, अच्छा कप्तान, स्कोर बना दिए 63। दूसरी ओर से जनाब मोहम्मद रिजवान स्कोर बना दिए 61। पाकिस्तान और इंडिया का टाकरा, बहुत ज़बरदस्त मुकाबला। एक तरफ है भारत तो एक तरफ है पाकिस्तान, हिंदुस्तान और पाकिस्तान। ये है जनाब क्रिकेट की जंग, खेल की जंग। और इसके अंदर जनाब वाला जो है ना मोहम्मद रिजवान ने बस पता नहीं के हो रहा है, किरमा किरमा। बस सट्टे पे सट्टे पड़न लग रहा है भाई। समझदार, इंटेलिजेंस क्रिकेट खेलो, क्योंकि इंटेलिजेंस क्रिकेट की बहुत ज़्यादा ज़रूरत है। अपना सुकून से मैच जीत के जाओ, क्या ज़रूरत है विकेट देने की बिला वजह? किसी से भी विकेट नहीं देनी चाहिए। मैच थारे हाथां में है सारा, अपना आराम से सिंगल डबल चलाए रखो, जिद भी बन जाएगा स्कोर। इतना घणा स्कोर के है, ये देखो ना, स्कोर तो है ना, आप कह लो कि नेड़े नेड़े लग रहा है, 127 बन रहे हैं। ये 15.4 की जनाब औसत जान लग रही है। शेर गया, बहुत अच्छे, बहुत अच्छे, एक स्कोर कोनी बनाया, कोई बात नहीं, फिर सही, यो कहानी फिर सही। जनाबे वाला फेर ले आए हैं शमी ने, शमी, शमी, शमी देखो क्या करेगा। बहुत अच्छा बॉलर है, तीन ओवर फेंक चुके हैं, 26 स्कोर दिए। अपना चौथा ओवर का आगाज करेगा। पहली बॉल फेंकी, कैप्टन ने खेली और बॉल एक स्कोर वास्ते धक दी सीधी और आराम से जनाब एक स्कोर ले लिया। फिर आगे रिजवान मिस्त्री, थोड़ा रिजवान थोड़ा आ गया। रिजवान मिस्त्री बहुत अच्छा प्लेयर है, पर इसने जो ना चुरने नहीं लड़ने चाहिए इसके, क्योंकि पिछला ओवर में बहुत चुरने लड़े छोरा के। तो आराम से खेलना चाहिए, टिक के खेलना चाहिए। स्कोर बतेरा हो रहा है, 128 स्कोर हो रहा है। और फ्री हिट मिल गई है। वाह, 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 मोहम्मद ताहिर जी, thank you. Rao साहब लाजवाब, बहुत शुक्रिया जी, बहुत बढ़िया, बहुत मेहरबानी जनाब। हाँ, बहुत मेहरबानी ताहिर भाई। हाँ, शुक्रिया जी, आप पसंद कर रहे हो, अपनी माँ बोली है, अपनी माँ बोली का मैं चाह रहे हैं जनाब वाला जाना जी। अच्छा रे, हाँ, देख के फ्री हिट मिली। इब चुरना तेरा कित गया, इतनी देर से उछलने लग रहा था मटा। ये फ्री हिट मिली थी, इसमें मारा साटा, इस पर कोसा कोई आउट हुआ है, कैच हुआ जद भी आउट को नहीं हुआ। टला है कोनी, टला है कोनी छोरा, टला है कोनी, टला है कोनी, पाड़ दिया, तला पाड़ दिया। छठी का दूध याद करा दिया ये कुमार जी से, हैं? कुमार ला दिया इन्होंने। भुवनेश्वर कुमार, भुवनेश्वर कुमार जो है ना, कुमार साहब स्पिन बॉलर हैं। ये तो बहुत अच्छी टेक्निक से भाई, कोई बात नहीं, जो स्लो बॉल, जो सस्ती मिले उसके ऊपर जनाब साटा पाड़ लो। जो विकटां कानी आवे, जो खतरनाक बॉल आवे, लेंथ वाली आवे, उन्हें रोक लो। इसमें कौन सा गुहार, जो स्कोर तो हो रहा है 128, स्कोर वाला न्यू तो है कोनी कोई भी बहुत ही पीछे जाकर थमने जनाब जो ना स्कोर घणा रह रहा है जो पकड़ना है। ठीक है, एवरेज है 8 की थमना चाहिए, एवरेज बुरी कोनी, अच्छी एवरेज 8 की, लेकिन जो है ना, कैच आउट। बहुत बढ़िया क्रिकेट, बहुत बढ़िया क्रिकेट। कुमार जी ने अपनी स्लो बॉल का फ़ायदा उठाया और कैप्टन का आगे जनाब बल्ला का मुंह में बॉल दी, और क्योंकि इस टाइम तक जो है ना थक रहा हुआ है बंदा, कौन था, रिजवान था, नहीं, नहीं, बाबर आजम था, तो थक रहा हुआ है, थक्या पीछे फिर आउट हो जावे। लेकिन बहुत अच्छे, well done, keep it up. इतनी अच्छी शानदार ओपनिंग करी है और बहुत ही बढ़िया जनाब ओपनिंग करी है, क्या कहने। वे खड़े हैं, कोनी होया आउट, साटा लग गया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। 130 स्कोर हो गया जनाब। विनय कुमार मिस्त्री का डाउन ग्राउंड थोड़ा, एक स्कोर बना लिया, बहुत है बढ़िया। फिर गई जनाब वाला, किस पासे जावेगी? इसकी हो गए हैं 2.3 ओवर हो लिए हैं कुमार जी के, और कुमार जी ने स्कोर दिया है अभी तक 21। गया, यो कोनी रुका भाई, यो कोनी रुका, मन्ने पता है ना इसका साटा कोनी रुका। यो पक्के साटे मारे, अरे भाई, यो 90 किलो साटे मारे, साटे मारण की बिना बस इससे कैप्टन बनाया अगले ने। उन्हें थोड़ा बनाया। छक्का, सीमा रेखा से बाहर, उल्लंघन कर दिया। ऐसा शॉट मारा रे जालम, यूं बना रखी जनो बम्बीरी। लेकिन ये बम्बीरी जो है ना, हमने देखी, यो भाई थी बम्बीरी, इसका पहला वाला शॉट की, जो था रिप्ले। फिर बॉल दिखाण लग रहे हैं बार बार जनाब वाला जाना जी। क्या बात है, क्या बात है। 131 स्कोर, 151 का ताकब, स्कोर रह गया ओनली 20। बराबर कर दिया जी छोरे ने, दोनों ने, 64-64 स्कोर। बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया क्रिकेट खेली, इतनी शानदार क्रिकेट खेली बर्मी कुमार जनाब जाना जी, बी कुमार जी। 2.4 बॉल, 22 स्कोर दे रखे हैं और उन्होंने छोरे ने बना रखे हैं 64-64 स्कोर। बहुत बढ़िया क्रिकेट, बहुत शानदार क्रिकेट खेली और बहुत अच्छी बॉल मिस करी, कीपर ने बहुत अच्छे तरीके से पकड़ी भाई। क्या कहने, क्या कहने, बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया। 132 स्कोर, पाकिस्तान का हदफ बिल्कुल नेड़े लाग लिया। ओहो, पर ओवर भी नेड़े लागते जाण लग रहे हैं। ये भी तो है ना, वो 16.4, 7.8 की एवरेज रह रही। साटे तो पाड़ना बना है भाई, साटा तो ये एक पाड़ेगा। हाँ, क्योंकि उसने ठा के मारना है। साटा तो उसने पाड़ना है, क्योंकि उसने मैच भी तो काढ़ना है। बहुत जबरदस्त साटा बाबर आजम का, अपना स्कोर उसने जनाब वो ला के दिया। बहुत जबरदस्त। वाह, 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 वाह। क्या कहने, क्या कहने। एक स्कोर कोनी बनाया। चलो जी, कोई बात नहीं, नहीं बनाया तो कोई बात नहीं, फिर बना लेंगे। अभी तो खेलण आए हैं ना, हमें कौन सी उरे बरात में आ रहे हैं, जोर लाने आए हैं भाई। स्पिन बॉलर हैं, बड़े खतरनाक हैं। एक तो इनको ऊपर साटा बड़ा पाड़ना पड़ा, घेसड़ा फेरना पड़ा। है जी, इसकी बॉल रुड़े बहुत थोड़ी है। यो चीज़ हुआ है सारा असल में कहानी। ये देख लो जी, बाबर आजम ने बना लिए हैं 66, रिजवान ने बना लिए हैं 64, पाकिस्तान ने बना लिए 135। स्कोर जनाब वाला 151 के पीछे। ओवर जाण लग रहा है जनाब, समाप्ति हो जाएगी इस ओवर की। है जी, 16.5। बिल्कुल। कुमार जी, कुमार जी के तीन ओवर हो लिए पूरे। कुमार जी कराएंगे चौथा ओवर। और बहुत ही बढ़िया बॉल, बहुत ही अच्छा जनाब फील्डिंग करी। और फील्डिंग करते हुए जनाब वाला एक स्कोर रोक लिया। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया। रिजवान जनाब जावेंगे, एक स्कोर लिया, एक स्कोर रोक लिया। और ये देखो जी, क्या शॉट है, एक स्कोर बनावेगा, छोड़े कोनी, क्योंकि बना थोड़ा सा स्कोर, लेकिन कोनी बनाया छोरा ना, उल्लंघन नहीं करे भाई। बॉल करवाण वास्ते परवीन कुमार, देखो इब के करेंगे। ओ, क्या बात है भाई, क्या बात है, क्या मिसिंग करी है बॉल की। कितनी खतरनाक बॉलर है, एक, दो, तीन, यानी कि दो बॉल इसकी विकेट कम है गिरे हैं कुमार की। बाकी बॉल हैं सारी स्लो, स्लो बॉलां से जनाब वाला जो है ना उसने खेलना चाहिए और बधाना चाहिए। आह, यो देखो जी, किस पासे गया साटा, बहुत ही बड़ा साटा गया भाई। के करेगा छोरा? बरमेर कुमार, ओवर, 135 स्कोर, 17 ओवर पूरे हो गए। लो जी, पाड़ दिया साटा और ये सीधा जाके लगेगा छक्का, क्योंकि यो तो रुके ही कोनी। मिस्त्री का मारा है छाप, यो नहीं रुका, यो गया भाई सीधा छक्का, आन बढ़िया छक्का मार दिया। बहुत खतरनाक, बहुत ही खतरनाक भाई। क्या बात, क्या बात है छोरे, तेरी जान में। क्या बात है, क्या बात है। मिस कर भाई, स्कोर करे मिस। वाह भाई वाह, वाह भाई। लो जी, कहानी कड़े तक चलेगी? पर ओवर 8 स्कोर की एवरेज। और जनाब देखो क्या करेंगे। ओहो, क्या बात है समी जी, बहुत ही बढ़िया बॉल फेंकी, मजा आ गया। खेलने ने बेरा ही कोन लाग्या किस पासे को बॉल आई, किस पासे बड़गी, लागी बल्ला के गेल घूमदे बाकी। पहले घूम गया छोरा। बहुत ही बढ़िया लाइन लेंथ के हिसाब से बॉल फेंकी, सीधी फील्डर के हाथां के में। क्या कहने, फील्डर के हाथां के में जनाब बॉल गई। 135 स्कोर पर लग रहा ब्रेक। स्कोर रह गए जनाब वाला बहुत थोड़े पीछे से। और उरै से बॉलर भी जनाब बड़ी नप्पी तुली बॉलिंग करण लग रहे। क्या बात है, कोशिश कर रहे हैं कि बॉल घुसे, रुके, और रोकने की पूरी पूरी कोशिश, लेकिन इतनी स्लो बॉल, ओए होए होए, तजर्बा वाली भी हद कर दी, फिर अगला ने चौका वाली भी हद कर दी, कमाल ही कर दिया, उल्लंघन कर दिया अगला ने। वाह, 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 क्या बात है, क्या बात है, कैसा बिल्कुल इंतहाई स्लो बॉल का ऊपर इंतहाई ज़बरदस्त किस्म का घेसड़ा। और स्कोर रह गए 10, 141 बना दिए। मोहम्मद रिजवान 70 पे चले गए। लो जी, बाबर आजम 66, रिजवान 74, पाकिस्तान 141, इंडिया ने बनाए 151, 7 विकेटां के नुकसान के ऊपर। ओ भाई, पंगे ना ले, पंगे ना ले भाई, पंगे ना ले, आराम से खेल, टिक के खेल। तन्ने किस चीज की कमी? तन्ने जाएगा गां का दूध काढ़ना या बकरी चोणी? ओ भाई, सुकून से, सुकून से आपका खेल। ये बात, ये बात, बहुत अच्छी बॉल, बहुत अच्छा शॉट, बहुत अच्छी फील्ड, सारे ने दाद, तमाम कैटेगरी ने बहुत घणी घणी दाद, बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया। हरियाणवी टीवी पाकिस्तान की ओर से थम देखण लाग रहे हो सारे भाइयों मैच हरियाणवी के मैच। म्हारा इस चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो, क्योंकि अगले मैच भी हम थमने दिखावांगे हरियाणवी के में, हरियाणवी तबसरियां के बड़ी स्क्रीन पर दिखावांगे, थोड़ा सा बड़ा सेटिंग करके दिखावांगे, ठीक है। ये देख, ये गया, ये शॉट, ओए होए होए, जबरदस्त, जबरदस्त शॉट, जबरदस्त बॉल। 78 स्कोर मोहम्मद रिजवान ने बना लिए हैं और 66 स्कोर बना लिए हैं बाबर आजम ने। 149, 9 की एवरेज, एवरेज बढ़ती जाण लग रही है। और ये चौथी बॉल भी घुस गई, घुसाई होगी, हैं जी। ये हो गया 17.4 बॉल, बहुत बढ़िया। एक ज़बरदस्त मैच, एक ज़बरदस्त मोहब्बतनामा, क्रिकेट की जीत, प्यार की जीत, पाकिस्तान की जीत, हिंदुस्तान की जीत। और ये एक बहुत बड़ा सट्टा पाड़ दिया है और ये अंपायर का इशारा है, 4 रन, चौका। और वाह जी वाह, वाह जी वाह, वाह जी वाह। जनाना स्कोर था। गैल उसने जनाब वाला वार्निंग भी दे दी है। वाह, वाह, वाह। वाह जी वाह, वाह जी वाह। पाकिस्तान ने कर दिया मैच बराबर। मैंने क्या, 2 ओवर पहले मुक जाएगा मैच, क्योंकि जो हालात बन रहे थे ना इसके, जिवें बने थे, एक स्कोर रह गया और ये भी बन गया, वो बन गया, बन गया भाई, कुछ कहना। Over, match is over. आखिरी बॉल पड़ी है वे समय। और बहुत अच्छी क्रिकेट देखने मिली। पाकिस्तान के ओपनर ने बड़ी अच्छा करया। म्हारा तो इनसे यो ही मशवरा था कि रमीज राजा और आमिर सुहेल की याद ताज़ा करके ओपनिंग जोड़ी जीत के जावे, और उनने पूरी पूरी कोशिश करी। और जनाब वाला जो है ना, भरपूर तरीके से जनाब वाला जो है ना, मैच जीत लिया। 152 स्कोर पाकिस्तान ने कर दिए। क्या बात है, बगैर किसी नुकसान के। बाबर आजम ने जनाब वाला जो है ना जी, बनाए 68 और इनने बनाए जनाब वाला जी 79। क्या बात है, क्या बात है। पाकिस्तान ने बहुत घणी घणी मुबारकबाद हो इस मैच की जीत की। पाकिस्तान ने बगैर विकेट दिए 152 स्कोर बनाए करे हैं जी। और क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। कैसा छक्का पाड़्या, कैसा साटा पाड़्या जी। बहुत बहुत मुबारकबाद जी, बहुत बहुत मुबारकबाद सारे भाइयां नै, बहुत घणी घणी मुबारकबाद हो। बहुत बढ़िया। और क्या कहने जनाब, ये साटे देखो इनके। लो जी, सारे इंडिया आले हरियाणवी भाइयां नै म्हारी ओड़ तै, पाकिस्तानी हरियाणवी ओड़ तै भाई बहुत घणी घणी मुबारकबाद हो मैच की भाई। थारी टीम भी खूब लड़ी और म्हारी टीम भी खूब लड़ी। म्हारा तजजिया यो ही था कि ये दो ओवर पहले मैच मुक जाएगा। और पाकिस्तान का जो सबसे अच्छी बात जो इस पूरे मैच में रही, वो जनाब या रही कि उसने जनाब जो है कि बगैर किसे विकेट दिए जनाब वाला जो है ना जी हदफ पूरा कर दिया। ये देखे जाओ झलकियाँ, न्यू वाली देख लियो और न्यू वाली देख लियो और न्यू वाली देख लियो। ये सारा जनाब वाला जो है ना जी, ओके भाइयो, ठीक है जी, एंजॉय करो, मज़ा करो। अल्लाह हाफिज़।